सुभाष महाराज भटसा आवगी, अब सोयरे वेळा आवगी। ओसोज हमारो बबलू महाराज हिवळणीकर हेटेरो कचले गुरु। काई केरो तो को गोरमाटी छ क कोनी, काई कळरो कोनी को कला। Hello. Hello. बेसो हेट, बेसो। भगवान से बड़ा गुरुदेव है। वाह। गावे वेद पुराण। हाँ। भाई कृपा गुरुदेव की रे। गुरु के घरे आवे भगवान। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी माई को। हा, को। किशन महाराज गुरु वात को करन केरोज भे ना। हाव ने। हा, बाजू वाटेन कोनी जावलो। हाव। पण गुरु वात के महाराज। हाव। ज्ञानेश्वर माऊली ओवीर माई को। हा, को। गुरु माऊली। हाव। काई को? काई? जाण तेणे गुरु भजीजे, तेणे कृतकार्य होईजे, मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती। वा, वा, वा। केई काई वाते कतराक दन किया, नेमकाच काई क्रिया काई कळरो कोनी। हाव ने। मांगो मिंगो झिगला सदेरा आयनी वांदर। हव। काई को तू आबार गोरमाटी छ क कोनी को कला, काई वलकण आरो कोनी। हानु केणो कोनी। हाव। बाबू। संत कलागे। हाव। जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तुपाहे संचिताचे। हा। मनक्या, तू क्या बलवान, तेरा समय बलवान। हाव ने। मनक्या बलवान छेई, समय बलवान छ। हाव, हाव। आणि अब सेच केरे छा, याडी चलेगी। हाव। याडी चलेगी। चलेगी। वा, वा, वा। येरो काई गो भा। हाव। नेमकाच। हा। आपण पेले फेरी माई भजन बोले, हा। प्रदीप। हाव। तेरवी करणू लागच की कर्रेचा करण करेर छ। हा, देखनी। तेरवी हा, करणू करणू लागच। हा। कर्रेचा करण करेर छ। वा, वा, वा। एरलार कारण छ। हा, कारण छ। कोनी काई? हाव। कार्यान कारण छ। हाव नी। दुर्ग सावंगीर माईती याडी चलेगी आज 12 दन वेगे। हा, वेगे, वेगे। करताणी दोई तिनी महाराजन फोन लगाडताणी बलाय करताणी आता। आवगे। आवगे। हाव। पछ नेमका तेरवी कशान कररे छा? हाव नी। तेरवी कुण किदो? हा, कुण किदो? तेरवी कुण खादो? हा। तेरवीर काई कारण छ? हा। अन भजन बोलरे करन, अर भजन तेरवीर म्हणजे काई छ? काई छ। तेरवीर भजन काई रच? हा, काई रच देखनी। तो पाचवी माई वोज, भंडारा पाई वोज, गीदेर माई वोज, तीजेर माई। हा, वोज। वोज म्हणजे वो पेले एक गीत बोलती ती डोकरी, तीजेर माई अलग र। हा। होळीन अलग र। वा, वा, वा। दवाळीन अलग र। हा, र, र। हो? हो। वो अलग अलग र। हा, र नी। ये सेवा ते छुटगी। हा, छुटगी, छुटगी। एकच गीत वाजरोच। हा, वा। एकच गीत वाजरोच। होळीर माई ऊच। हा, होळीर माई ऊच। दवाळीर माई ऊच। तीजेर माई। हा, ऊच। वायर डीजे बी ऊच। हा, वा, वा। आटी टोपली बतोन कशेक दिसाव, कशेक दिसावाळाची बस हारगार। हा, नी। काई छी? हा, वा। अरे, हो। समाजन काहीतरी हितेरी वाते को। वा, वा, वा। समाजेर माई हित ते करावे, देवाचे भजन तेणे विना जीव। हा। सुख नव्हे। वा, वा, वा। जन रामेर अंगाडी। हो। रामेर अंगाडी वाल्या कोळी जन केरे छा। हा। वाल्या कोळी कोनी माऊली? हा। वाल्या कोळी एक ब्राह्मण वेतो। हा। काय वेतो? ब्राह्मण। ब्राह्मण वेतो। हा। रामेर अंगाडी 60,000 वर्षे अंगाडी रामायण लखो। हा, लखो, लखो। काई? 60,000 वर्षे अंगाडी जना रामायण लखो। लखो। तो जना 60,000 वर्षे अंगाडी रामायण लखेर बादेर माई। हा। बरोबर छ? हाव नी। बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वर्तोनी दावेन म्हणे। हा। नामा। वा, वा। नामा म्हणे वर्तोनी दावीन। करताणी जसो वाल्मिक लख मेलो छ, हा। वसो करे सारू राम जन्मेन। हा, आयो। आणू लागच, सीता आणू लागच। वा, वा, वा। जे जन्मेर अंगाडी लखच। हा, वा। जो घटना के बाद लिखा जाते हैं, हाँ। उसे इतिहास कहते हैं। वाह, वाह, वाह। जो घटना के हाँ। बाद, घटना घटने के बाद लिखा जाता है, हाँ। उसको इतिहास कहते हैं। हाँ। जो घटना घटने से पहले लिखा जाते हैं, वाह, वाह। उसको नाटक कहते हैं। वाह रे वाह। आपल्यान काई छ, काई ओरो काई मेळ लागरो। हा, कोनी। कोनी, पण गत कस वेरी छ। बस। तीन जणी एके जागे पर बेसगी। हा, बेसगी। तीन जणी एके जागे पर। हा, बेसगी। बेसगीन ओंदुर ओंदुर माई चर्चा कररी। हा, कररी, कररी। ओंदुर ओंदुर माई चर्चा कररी। चर्चा कररी। कोण कोण? कोण कोण? रामेर याडी कौशल्या। हा। हनुमानेर याडी। हा। अंजनी माता। हा, वा, वा, वा। माऊली, बरोबर छ? हा। जन तिनियन बेसगी लोपामुद्रा जे अगस्त ऋषीर जणी। हा। ये तिनियन बेसगी महाराज। हा नी। जना, अंजनी केरी काई राम वेंडो विय। हा। येन काई गरज र क लागो रावळे जातानी लढाई करेर। हावनी। मार हनुमानेन के देर र। हावनी। एक उडान मारतो। वा। सीतान लेतानी होटो। हा। डिग्री आतो। वा, वा। इतिहासेर वात छ ई। हावनी। आणि लोपामुद्रा केरी ओर माई, काई तार हनुमानेन उचेन वडन जायेर गरज र। मार मालकेन एक वात केर र, ई समुद्र एक घुटेर माई पिलन आतेन वाट हमेन जायेन। हावनी। दे द माऊली, बरोबर छ? वा, वा, वा। पछ आतेन जायेन वाट दे द। हा, दे द। अब ऊ एक एक घुटेर माई पिलेवाळो र। हाव। जना राम सामळरो लारती, राम जकोणी हनुमानेन को, हनुमंता काई चालरो जकोण कलबल जातानी देख र क लागो। हाव। जन हनुमान गो। गो, गो। आणि हनुमान कछे, म उडान जरी मारो विवनी याडी के लागो, तो राम नाम लेतानी उडान मारो छु। हाव। जे भेन अगस्त ऋषी एक एक घुटेर माई पाणी पिवो, सात समुद्र जर वो आटावच एक घुटेर माई माऊली। वा। ओर पेट कवडा को विय। हा, देखनी। नेमका सात समुद्र आटाय पुरता जर एर माई पाणी पेटो तो ओर पेट कवडा को विय नेमका अंदाज। निया, 500 लिटर टाकी माईर पाणी जर ठलायर विय छे, आंगणो भिजा जाय नी माऊली। हाव नी। हा, जन महाराज केरो तो, ई पाणी होटो लेजो। हाव। विषय विषयांचा पडी पाडू गोड परमार्थ लागे कडू, कडू तो गोडू जीवाशी झाला। हाव। हानु विषय पावण लागछ। वा। हा, पण ओडी कोनी जातो म, कारण की चुकीडाम हात घालेर कोनी कछ। हो। करतानी भगवानेन प्रार्थना करेर छ। हाव। चालू कार्यान सुरुवात कर, चालू कार्यान सुरुवात। करेरो। राम छेनी रामायण लखे, ओ कुणसे रामेन देखे रे। राम छेनी रामायण लखे, ओ कुणसे रामेन देखे रे। ए राम छेनी रामायण लखे, ओ कुणसे रामेन देखे रे। राम छेनी रामायण लखे, ए कुणसे रामेन देखे रे। ओ राम छेनी रामायण लखे। हा। ओ कुणसे रामेन देखे। वा, वा, वा। माऊली, राम छेनी जन रामायण लखागो। वा, वा, वा। ई वात खोट छ? हाव नी। हा? वा। बरोबर छ? हा। ये संसारेरी वाते कोनी केन आये हम। हा, कोनी। हमार घर काई वेगो। उरे दिन रे, हेट उतरेर कोनी आज। कारण की ठाईच बैसोनी करा एक चितावडी आनंद ताळ बाबा। वा, वा, वा। हेट उतरेती काई वस्तून बादेम कुछ मत थाम दर्शक। हा, वा। कारण हे टेजेर हेट उतरेर कोनी, टेजे प्रेणू मन क्या, टेज कशेन आपणेन हुबरे सारू घाल मेले। हा, कोनी। हा, ई, नी तो चवाळा पेशेवाळा वेते काय आपण, पचकेवाळे ते हमार सारू टेज चावच, कशेन हेट नाचेन कोनी। बाबू महाराज, साधू संत के लागे, राम छेनी रामायण लखे। हा। जो कुणसे रामेन देखे, कुणसे रामेन देखे। अतराच कोनी? हा। जन्मेला आयचा आपण। वा। आपणेन भगवान जन्मच कशेन दिनो? वा। 83,99,999 योनी घडना को भगवान। वा, वा, वा। शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकल्यावर मग फेरा पडे। पछ फेरो पडे सारू आपण आयचा। हा वा। शेवटेर पाळी मनक्यार छ। तरी कळरो कोनी। वा, वा, वा। हमार घरेवाळा काई केगो? हा। उ रिसागी। हा। और रिसार बादे माई मारा। हाव। ओ साडी दरायन लेगो, ओन गाडी लेगो। ये वाते केन कोनी आये। हाव नी। जगाच्या कल्याणा संताच्या विभूती दये कष्टवती परोपकार। वा, वा, वा। रामराव बापूर वात केरेचा, सेवा भायार वात केरेचा। हा। अरे रामराव महाराज 87, 86 साल आपणे सारू बगर बाटीरो रेगो। हा, रेगो, रेगो। आपणे तंबाखू छुटरी कोनी। हा। काई रामराव बापूर वात किया। वा, वा, वा। हा? हा, वा। सेवा भाया ये समाज सारू निरंकार रेगो। हा, रेगो, रेगो। बरोबर? वा। आपणेन पुडी बिडी छुटरी कोनी। हाव नी। काई करिये सेवा भाया। वा। उ तो भाटार बाजा बजागो। आपणेन खालडेर बजा तारो कोनी। हाव। आपणो नाटक चालरोच नाटक। नाटक, नाटक। नाटक बंद करो, भगवानेरो भजन करलो, भजन। करेलो। वनज कबीर को भजन करले, भजन करले, चमड़े की पुतली। हा, भजन करले। भजन करले। हा। अबल महाराज के। हा। क्या भरोसा इस जिंदगी का? हा। साथ देती नहीं है किसी का। वा, वा, वा। केरो साथ दिनी? हा, वा। केरो साथ दिनी? हा। अरे मोठे मोठे साधू संतेन जाणू पडो। हा, जाणू पडो। आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला रे, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला। पछ। हा। नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए शस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फाशी। हाकीम रोगी जिंदा जोगी से चले गए। हाव नी। जायेर छ जको सेनज मालम छ, किडी मर्री, मुंगी मर्री, भेशी मर्री, बळद मर्रो, गावडी मर्री, ई मनक्या ई मरेज वाळो छ। हाव। पण मरेर बादेम लार रही चाय। वा, वा, वा। कई लोक मरताणी जीवते छ। हा, वा। आज परशुराम माऊली मरताणी जीवतो छ। जीवतो छ नी माऊली? हाव नी। छ कोनी? हा। वरो अजर अमर नाम छ। हा। रामराव बापू मरताणी जीवतो छ। वा, वा। सेवा भाया मरताणी जीवतो छ। हा, वा। हम जीवते रेन मरे मराय, जीवते रेन मरे मराय। सानी। अरे संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे। हा, वेळोवेळी। वेळोवेळा। हा। पछ आपण संसारी रो। हा। संसारे सारू करो। हा। पण कती लबाडी चालेच काई? हाव नी। चाले नी। हा। ए ठिकाणे परिया, वा। व्यासपीठ छ ई। हा। ए व्यासपीठे परिया। हा। व्यास ऋषी को, ए पर बोलणो कसो? कसो? वैराग्य करणो फक्त शुकाचार्यान। वा। वैराग्य? हाव नी। शुकाचार्यान। वा। भगवान छो गुण केन के दिनो? हाव। मारुतीन यश दिनो। दिनो, दिनो। मारुतीन? यश दिनो। आज मारुतीरो दन छ करन केरोच भेन। हाव नी। शरण शरण हनुमंता तुम्हा आलो, रामदूता काय भक्तीच्या द्या वाटा. हाव। मज द्यावया सुवाटा, शूर आणि धीर स्वामी कार्यापै. हाव। सादर. तुका म्हणे रुद्रा रुद्रा अंजनीचिया कुमरा. करताणी अंजनीरो कुमर आणि ओन संत आज आजमाताणी गे, उ देवेरो दास वेगो, चित्ती नाही आस तयांचा पांडुरंग दास, निस्ता के पुरती कोनी। ओन विश्वास चावच। विश्वासम फलदायकम, ना विश्वासम नासम नुसम। आपण से खोटी वाते से हसम हुसम, खरी वाते कोरी ध्यानेम कोनी बेसम, पछ कू काई भजन सांभळसम। जमच काई खेळ? करताणी रामे आंग रामायण लखे रे, कुणसे रामे लखे रे, रामे आंग रामायण लखे। हम कुणसे रामे लखे रे। बस हम कुणसे रामेर भक्ती कर रे छा। वाह। एक राम दशरथ का बेटा। हो। एक राम घट घट में बैठा। हाँ, बैठा। तीसरा राम जगत पसारा। वाह। चौथा राम सबसे न्यारा, सबसे न्यारा। बस कुणसे रामेर भक्ती करेची, कुणसे रामेर भक्ती? करेची। कळो कोनी, कळो? कोनी। कळो, कळो येईल अंतकाळी, प्राण प्राण्याच्या वेळी राहती निराळी, रांडा पोरे सकळ. वा, वा। बबनराव सोनूने ए मामान वात कळी। कारण हित ते करावे देवाचे भजन, तेणे विना जीव सुख नव्हे, जीवेन सुख मिळाले चाय कच। रामेर आंगाडी रामायण कुकाई लखे करताणी उंदूर सामुदी 51 रुपया बहुमान। धन्यवाद। चालू कार्यान सुरुवात, चालू कार्यान सुरू। पछा एरे सारू देव पावयासी गेलो, माझा मीच देव झालो। वाह। पछ देव वेजाव, हाव नी। संते कन जाव। हा। जसो साकर पाणीर माई छ। वा, वा। क पाणी साकरेम छ? हा। कळो कोनी, कळो? कोनी। एकला साकर पाणीर माई भळगो, तो कळेवाळो छेई पाणी साकरेम छ, साकर पाणीम छ, साकर? पाणीम। एर सारू परोपकार करणो, परोपकार। करेरो। कारण ई जीवडा कशेन मळो जन भिया मन को, हा। ई जीव कशेन आयच, एर सारू भजन बोले, एर सारू भजन। बोले रो। उपकार हरिरो फेडे ना सत्कर्मी लगा जीवाडो दार। उपकार हरिरो फेडे रे सत्कर्मी लगा जीवाडो दार। उपकार हरिरो फेडे रे सत्कर्मी लगा जीवाडो दार। ए उपकारीच वृक्ष वेला। बोल, बोल। खाये सारू दच मिठो फळ। ओ पाणी नाखणो झाडे रे सदा। उपकार हरिरो फेडे रे सत्कर्मी लगा लगे। उपकार हरिरो फेडे ना सत्कर्मी लगा जीवडा। हाव। पण सत्कर्म म्हणजे काय महाराज? हाव। पर उपकार कुण करच? वा। पर उपकार वृक्षवल्ली आम्हा सोयरे। वृक्षवल्ली आम्हा। हा। बरोबर छ न माऊली? हाव नी। हा, म्हणजे जे छ जकोच केरो छु, म्हणजे मार मनेरी वाते छेई। घरती लाई हुई छेई वो। जे वेदेर माई छ, जो कागदेर माई छ, जकोण केरो छु। पछ पर उपकार कुण करच? पर उपकार कर गावडी। लवर सारू पाना न छोडी। आहा। ओरो दूध खान छे आनंद, सतकर्मी लगा जिवाळो। उपकार हरिरो। सतकर्मी लगा जिवाळो। हो, लवारा सारू गावडी देच दूध। हो। पण दही दूध खान हम लुटरे आनंद। हाव। हम आनंद लुटरे छा माऊली, पण दूध आपणे सारूच काई? हा, छेनी। पछ गावडी कीच काई मारो तमा पर परोपकार छ करन। हा। परोपकारी छू। हाव नी। उपकार छेनी, परोपकार करीच गावडी माता। वा, वा, वा। पछा, हा। धरती मातारो परोपकार। ए बोल। सो हांगो मुतो कती घर। हा, हा। ओरो कोनी फिटा उपकार। सतकर्मी लगा जिवाळो। उपकार हरिरो फेडे रे, सतकर्मी लगा जिवाळो। ए, पर उपकार करतात मेघ वर्षावा। वा बोल। ओम पक्षी प्राणी पाणी पिताणी आनंद वे जावा। वा, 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 वा। धरतीरो ऋण फेडे रे सदा। सतकर्मी लगा जिवाळो। उपकार हरिरो। फेडे रे सतकर्मी लगा जिवाळो। माऊली, आपण म्हणजे एरे सारू कोनी। वा, वा। विशेष अहंकाराच्या गोटी, वा। अज्ञानाच्या न लगे पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी, हा। नाना परी नाचवित्यासे। वा, वा। महाराज, विशेष अहंकारेर जे वाते छ, वा। अज्ञानेर कनेई पुठे लार जायनी हो। हा। उ सुज्ञानेर कंठेर माई झुमच। हा। अरे, बरोबर छे माऊली? माऊलीरो वात छ, मार छे। ज्ञानेश्वर माऊली कछ, विशेष अहंकाराच्या गोटी, अज्ञानाच्या न लागे पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी करताणी, सज्ञानेर कंठेर माई रच। पछ एरे सारू संत के लागे, तो परोपकार कुण कुण किदे, धरती माता आपणेन रे सारू जागा देरी, माऊली कोजन पाणी होटो लेजो, पाणी होटो लेजो। वाह। बरोबर छ? पछी पाणी कुणसो छ महाराज, ओरे सारू म जना सात समुद्रेर लोपामुद्रार वात को केर। तमने न, अगस्त ऋषीर, ओर माहिती तमार जसो जसो जमियो वसो, म्हणजे हानूच एवढी एक संत ओन पुरावा मांगच। केली तसे कटकट वाकडी का नीट देव जाणे। वा। कोण जाणे? ओनच कळच। हाव नी। तो ओरमाई संत के लागे, योगीच्या खुन्या हा, योगी जाणे। योगी जाणे। वा। पछ जसो कीर्तनेर माई शेवट वे जावच अन कीर्तनेर माई मांगणी मांगच। हा। केली से कटकट वाकडी का नीट देव जाणे, मागतो तुजपाशी देशील तरी पाहे पांडुरंगा या संतासी निरवी। म्हणजे कीर्तन करे सारू कोनी, आपण एक समाजेर माई, ए समाजेन कळ जसो, आपुलासे ठावे इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जना। पण तम माती भकम साळे छो, माती काही वेंडे छेनी, तमारा आवडा विद्वान कोई छेनी, पण तम सांभळरे जको मोठो उपकार। तुम्ही महेशाच्या मूर्ती, तम महादेव ब्रह्म विष्णुर मूर्ती छो, म काही बोले आळो छु, पण तरी तम मार सांभळरे छो, ई मारो भाग्य छ। कारण साधू संत के लागे, आम्ही जो साधू संत ये जन्मेन आयेर बादेर माई, सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा। आपण भगवानेर जागरणेन आमेले छा, आपण गोंधळ करेन कोनी आमेले। कलापत छेनी, नाटक छेनी, ई भगवानेर भजन छ। ई जागा छेनी साधी सुधी, ई जागा नारदेर गादी। ये गादी पर आचे आचेरो खाक वेगो रे, कई के राख वेगो, कळे दिनी कोनी, कळे दिनी। मोठे मोठे उठन चले गए। अबालज के आपण नऊ अवतार विष्णुर वेगे, वेरी पामर जीव घणे चले गे। भगवानेर अवतारे सगट चले गे, आपणो काई विषय छे। अबाल महाराज के कि भाई जन्मेर माई, ए जीवडार माई, संत जन्मेन आये, भगवानेर अवतार कतरा वेगे? महाराज, भगवानेर अवतार नऊ वेगे, नऊ अवतार वेरी पामर जीव किती? करताणी आता वेरी पामर जीव कोई रिदे कोनी। आपण रावणेन पापी केरेचा महाराज। हाव। रावणेन पापी केरेचा। रावण पापी छेनी। छेनी। हाव। रावणे सरीको ब्राह्मण छेनी। हाव। रावणे सरीको विद्वान छेनी। हा। रावणेन मालम र। वा, वा। रावणेन मालम र। मालम र। हावनी। ए वस्तुन जर हात न लगायो, मार कुळेर उद्धार वेवाळो छे, उद्धार वेवाळो छे। जना वो एके ठिकाणे पर हनुमानेन के, हनुमानेन पूछे बा हनुमान। हनुमानेन काई के मालम? काई? हनुमान को पूछे रे, रावण की लंका किसने जलाई? वाह, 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 वाह। हनुमान कहे भो, मैंने नहीं जलाई। पछ फिर किसने जलाई मेरे भाई रे? फिर किसने जलाई मेरे भाई रे, मेरे भाई रे, आए। हनुमान कहे, मैंने नहीं जलाई हो। ए हो। वो तो मेरे पूछ ने जलाई। बोल, बोल। पूछ को पूछे तूने रावण की लंका क्यों जलाई? वाह, वाह, वाह। पूछ कहे मैंने नहीं जलाई। खुद हाथों से आग लगाई रे। खुद हाथों से आग लगाई हो। बरोबर छे माऊली? हा। का करो छो? यार वेदांतेर माईती, शास्त्रे माईती पुरावा लागी। हा। आपण मनेती वात चालेवाळ छे। छे नी छे। जना हनुमानेन पूछे भा। पूछे, तू पूछे। रावणेर लंका का बाळो? हा। जना हनुमान क भगवान। हो। म कोनी बाळो। हा, म कोनी बाळो। पछ कुण बाळो? कोण? मार पुछडीन पूछो क लागो कुण बाळो? हा। पुछडीन पूछे बा तू का बाळी? हा। म रावणेर लंका बाळी कोनी क लागो। पछ कुण बाळो? कुण बाळो? नी या कुण बाळो? रावण हातेती आग लगाय, हातेती आग लगायो। पण सोतार लंकारो बाळन क्षय करेर करताणी रावण एक ब्राह्मण वेतो तो, हा। एक विद्वान वेतो तो। वेतो तो। बेन माऊली, जेस टाइमेन रावणेरो कुण है? इंद्रजित। बरोबर। इंद्रजित जना मेघनाथ जको रणेर माई पड़ोच ओर हात तुटताणी जना लक्ष्मण मुंडी वर आणनाको, हात तोड़नाको। हा। अन वो हात तोड़ेर बादेर माई जना लंकार माई हात जाताणी पड़े। हात लखन बताळे, मन लक्ष्मण शेषेरो अवतार लक्ष्मण, ई मार दोई हात तोड़नाको, मुंडी तोड़नाको, अनि मार धड़ तमने लाणो लागस, लाणो लागे। हनु केर बादेर माई माऊली, जेने करताणी सुलोचना पत्र वठाई, दोई हात वठाई, रावणे कन जारीच, रावणा मामाश्री तमनेन ओ रणेर माई जावो लागस। ओ रणे माईती मारे मालकेरो मृतदेह तमने लाणो लागस। जना रावण काई को, बाई, तू जो, तू जो कला। जो आणि तारे मालकेरो धड जकोळ मुंडीन जोडताणी, धडेन मुंडी जोडन तारो मालकेर देह तार तू ला। जना ओ सुलोचना एक वात की माऊली, काई की, क लागो मालक तम जकोळ रामेर सीतान ला मेले छो। म जर रावणे ओ रामेरे दळे पर चलेगी, रावण मन होटो, राम होटो आय दिय कोनी। जना रावणेर मुंडे माईती शब्द निकळो। ऊ काई, ऊ काई, रावण छ काई? ऊ काई? रावण छ काई? जना हो। दुश्मने पर सुद्धा जेरो विश्वास वेतो, हा वा। ओर नाम रावण छ। वा वा। दुश्मने पर हाव नी। विश्वास वेतो, हातेर माई बाण छ, आपणे लढाई कररो छ, आपणे कुणान मारन पटक मेलोच। हा वा। वो पर सुद्धा रावणेरो विश्वास वेतो रावण कच महाराज। हा वा, हा। आपण रावणेन पापी केरे छा, उचलली जीभ लावली टाळूला। हा। हा। जाण तेणे गुरु भजीजे, तेणे कृतकार्य होईजे। वा। गुरु सिंचने सहज शाखा पल्लव संतोषती। जेन कळच ओन गुरु करो सेवा भाया उज वात को, देमा गुरु उज वात को, सीखजो, सिखावजो, सिखोराज घडाव। घडावजो। ओजी वो पड़दे माईन के, हा। जाणजो, छाणजो, पचच माणजो। आपण केरी मानरे छा, हा। केरी फोटो देखलेन, केनी पसंत कररे छा, मेळ लागेनी माऊली। हा। एरे सारू संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे। येणे पंथे पारी आमचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. हा। ओ साधू संत ऊ साधन करताणी चलेगे, करताणी आजे ताणी नाम अमर, नाम अमर। दुनियार माई नाम रे जावछ। पण ओर सारू ओन गाणो लागछ। समाजेन केणो लागछ। वा। सुधाकर मोहन राठोड, ए मामा सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्यान सुरू, चालू कार्यान सुरू। वा हो। पछा जर आपणेन थोपतो आतो, जर आपणेन थोपतो आतो माऊली, तो याडीन केते या, तार भाई बंद छ। हो। रक्षाबंधन आरो छ, राखी बांधेस, पछ चली जो, पछ चली जो। पण आपणे हातेरो छे, हातेरो छेनी। पछा काई चालेनी केरी मनेरो, हाई खेळ छ भगवानेरो, काई चालेनी, काई चालेनी केरी मनेरो, हाई खेळ छ भगवानेरो। काई केरी मनेरो। काई खेळ छ भगवानेरो, काई चालेनी, काई चालेनी केरी मनेरो। काई खेळ छ भगवानेरो। हो, आत केरी काई मनेरो चालेनी माऊली। वा। केनी जकोणी याडी पेटे माईती झल्लेगो। हा। केनी जलमते बरोबर झल्लेगो। लेगो, लेगो। नानक्याती मोटो वेदिनो रमतो रमतो झल्लेगो। हा। केनी, माऊली। हा। एरे सारू काई किदो भगवान? काई? काई किदो? केनी नेमकाच खाणो खायेर छ। हा। ओ टाइमेन खाणे परती बठाण लागो। क्या जीवन की पकड़ाई आस। वाह। हाथों में लिया नहीं तेरा घास। हातेम ले हो गोळ तारो छेई, मुंडेम नाको हो तारो छेई, जो नलडेर पर चलेगो ऊ तारो हो। वर रेगो जको तारो छेई, हनु संत के का के, जे टाइमेन रामेन, प्रभु रामेन, राज्य पर बसारेर छ, वाह, वाह। राज्य पर बसारेर। बसारेर छ, जसो खाय सारू ताट वाढ दिने, आणि ओ टाइमेन भगवान रामेन वठाडताणी रातेर 12 वाजता, वाह। कोण? कैकेयी असो वचन मांग मेलती राजा दशरथेन, राम वनेन गादी मार भरतेन। एन के लागे लालचावले मन, लागलेसे गोडी, ते जीवे न सोडी। ऐसे झाले करताणी वेळ वेजाय, एक नानक्या सो याडीरो भजन बोलताणी मार कार्य बंद करूचु करताणी भजन को। थोडासे को थांबेर राहतो ना, आंग आवर तो रक्षाबंधन याडिया। थोडासे को थांबेर वेती तो ना, आंग आवर तो रक्षाबंधन रे। थोडासे को थांबेर वेती तो ना, आंग आवर तो रक्षाबंधन, थोडासे को, थोडासे को थांबेर वेती तो ना, आंग आवर तो रक्षाबंधन रे। भाई झुराच दारी, भेन झुराच। बोल, बोल। बेटा झुराच दार, बेटी झुराच। वाह। का चलेगी याडी छोड देना। थोडासे को, थोडासे को थांबेर वेती तो, आंग आवर तो रक्षाबंधन रे। थोडासे को थांबेर वेती तो नया। आंग आवर तो रक्षाबंधन, थोडासे को। थोडा दन थांबेर वेती या। हा। 12 दन जर थांब जाती। वा, वा, वा। तो सवारे आजेरो रक्षाबंधन, हा, तारे विराणन राखी बांध देती या। वा, वा, वा। पण कळो कोनी, कळो कोनी। पिसाती याडी थांब जाती तो। ए यो। हा, हा। बंसी बापू तांडे माई वर्गणी करले तो। हा, हा। पण मनेरी वात कोनी ती तो। रक्षाबंधन, थोडासे को, थोडासे को थांबेर वेती तो। रक्षाबंधन रे। पछ आंग रक्षाबंधन आवरो तो या। हो। 12 दन जर 11 दन थाम जाती। हा। 12व्या दन रक्षाबंधन बांध देती या। हावनी। ए लाडकी तारी चली आई घर। वा, वा, वा। लाडकी तारी चली आवरी घर। ए रक्षाबंधनेरो सुनो वेगो दरबार। आहा। मंडपेम दिसेनी याडी मौना। रक्षाबंधन थोडा सेको, थोडा सेको धामेर वेती तोरा। आंग आवरो तो रक्षाबंधन। आंग रक्षाबंधन आरो तो या। हा। तोन थोडा सेको थांबेर वेती। वा, वा। तार बेटी, ए रक्षाबंधन सारू दोई भाईन राखी बांधेन आया। हा, वा, आया। राखी बांधेन आया। आया। ओ दन याडी घरेर माई पेलो सण छेई। हा, वा। पेलो सण रक्षाबंधन। ए रक्षाबंधनेर माई याडी घरेर माई छेई। हा। ए बेटीरो कळजो फाटन आया। हा, वा। बेटीरो कळजो फाटन आहे। फाटन आहे। संत केलागे, म कोनी केरो। वा, वा, वा। कन्या सासुरासी जाए, मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट देसी केशवा। वा, वा, वा। भगवानर उ जसो बेटी मायराती सासरेन जावछ, होटो, हा, फरफरन जावछ। हा। कन्या सासुरासी जाए, मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट देसी केशवा। वा। जसो जणू छोरी केरी छ। हा। ए हे या माहेरेन मन होटो बला, ए हे बारे गोडे पतारे मन सुला। ए भा, तारे गोडे मन सोय देखला। ए या, माहेरेन मन होटो बला, पण याडी मळेवाळ छे, मळेवाळ छेनी। एरे सारू संत के, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, हा। करिता भ्यावीन प्रीती। वा। पछ जसो याडीरो चित्त रछ, जसो बालबच्चा पर हित रछ, वाहे माऊलीचे चित्त, जसो लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, करिता भ्यावीन प्रीती। वा, वा। जसो प्रीती याडी लगावछ, वा, वसो प्रेम दुनियाम कोई देनी कोई। देनी। थोडा सेको थांबेर वेती तोडा। ए! आवरो तो रक्षाबंधन, थोडा सेको, थोडा सेको थांबेर वेती तोडा। आंग आवरो तो रक्षाबंधन। कत चलेगी याडी दिसेनी मन। ए, बोल, बोल। बंद वेगो मारे याडीरो फोन। हा। का कोनी बोलरी याडी मन। रक्षाबंधन, थोडा सेको, थोडा सेको थांबेर वेती तोडा। आंग आवरो तो रक्षाबंधन। आंग रक्षाबंधन आरो तो या, थोडा सेको थांबेर वेती करताणी, जसो सेवा करतो आहे, साधू संत केलागे, हेची दान देगा देवा मुंगी साखरेचा रवा। रवा, किंवा हेची दान देगा देवा तुझा विसर न वा, वा। गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी। वा, वा। न लगे धन मुक्ती संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी। ए भगवान परमात्मा, अंगारे जन्मेर माई जना हम एक याडीरे उदरेर माई रिया, जना ओ गर्भेर माई हमेन सुखी रखाड। ओ गर्भेर माई सुखी रखाड हानू तुकाराम महाराज दान मांगच। हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। वा। गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी। न लगे धन मुक्ती संपदा, संत संग देई सदा। तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी। जय सियाराम, जय सेवालाल, जय ईश्वर।